आज हमर घर फुल पार्टी हे और आज हमर आखिरी कोठार रिहिस हे, तेकर उपलक्ष्य में बड़ा पूड़ी बनत हे, आप मन सब देख सकथो। और ये दे हमर यहाँ श्रीमती जी हा प्याज काटे के शुरू कर दे हे। आज चिकन भी बनत हे, हमर काम करिया मन भी आज बने हे। ये दे, और हमर यहाँ भाभी माँ भी काम करत हे, ये दे बड़ा बनात हे। और हमर यहाँ ये दे रेमटू भतीजा तक बड़ा खावत हे। ये दे हमर यहाँ, ये दे देख लेव सब, आज फुल व्यवस्था हे मस्त। और ये गांव के बड़ा हे जो ओरिजिनल कहलाथे, एकदम मस्त मूंग बड़ा हरे हा, आप मन देख सकथो। और हो सकथे चखे भी आ सकथो, कोई दिक्कत नहीं है।